बोला बोला हंस वाहिनी की सरस्वती माई के presented by Radhika Music. सजन मोर भजन करे सरस्वती माई के भइले पुजारी सैया घरवा से जाई के भइले पुजारी सैया घरवा से जाई के सजन मोर भजन करे सरस्वती माई के देखनी हयार संगे मूर्ति ले आई के देखनी हयार संगे मूर्ति ले आई के सजन मोर भजन करे सरस्वती माई के सजन मोर भजन करे सरस्वती माई के सरस्वती माई के presented by Radhika Music. सजन मोर भजन करे सरस्वती माई के रहतावे घर से भागल नहीं आवे नियरवा हो देख हो गइल पुजारी माई के बारे दियरवा हो हरावा बनवले बा फुलावा आई के हरावा बनवले बा फुलावा आई के सजन मोर भजन करे सरस्वती माई के सजन मोर भजन करे सरस्वती माई के सरस्वती माई के सजन मोर भजन करे सरस्वती माई के राधिका रिकॉर्डिंग स्टूडियो तमकुही राज कुशीनगर। ओइली सरस्वती माई उनके करे पूजाई हो उनके करे पूजाई भइल बाटे सैया पागल हम कैसे मनाई हो ज्योति जिया ओइली ह पंडाल सजाई के ज्योति जिया ओइली ह पंडाल सजाई के सजन मोर भजन करे सरस्वती माई के सजन मोर भजन करे सरस्वती माई के